नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज वशीकरण, मैं जेन वशीकरण बतात हूँ, एला कोई भी लड़की, लड़का, महिला कोई भी वशीकरण कर सकथे। पति ल वशीकरण कर सकथे, लड़की लड़का ल वशीकरण कर सकथे। मैं जैसने प्रयोग बताहूँ, वो प्रयोग ल करेच, तोला मंतर लगे ना तंतर लगे, ये सिर्फ मोर तरीका है। तो मैं पूरा तरीका ल बतात हूँ। तय ले लेवे 108 ठा गेंदा के फूल, 108 गेंदा फूल ला घीव म डुबा के शमशान घाट म छोड़ना है। शमशान घाट म मतलब घीव म डुबा के छोड़ दे 108 ला। जेला वशीकरण करना, ओकर नाम लेके फूंक मारना है। गोंदा फूल म मतलब फूंक मारना है और शमशान घाट म छोड़ दे 108 ला। ओकर बाद सात कबर के थोड़ा थोड़ा मिट्टी नान ले। मिट्टी नाने के बाद ओला बना, वशीकरण करना है ते लड़का है त लड़का असन ओकर पुतला बना, लड़की त लड़की असन बना। ओकर बाद राख ला ओकर फूंक मार दे पुतला म, लड़का के नाम से या लड़की के नाम से, वो वशीकरण ओतने टाइम हो जाही। एमा मंतर नहीं लगे। मैं जे विधि बताएँ वैसे कर, कोई भी लड़की ला वश में कर सकता। जय माँ काली।